संगतिया नमस्कार। चाणक्य नीति के 5वां अध्याय में अपने के दिल से स्वागत करत हनी। हम सागर इस चैनल के होस्ट राउर दोस्त मित्र बिना समय के गवैले चली वीडियो के शुरू करल जाओ। ब्राह्मण के आगे के पूजा करे के चाही, दोसर कौन के ब्राह्मण के पूजा करे के चाही, औरत के अपन मर्द के पूजा करे के चाही, और जे दोपहर में मेहमान आवेला ओकरा के पूजा करे के चाही। सोना के परख ओकरा के काट के पीट के घिस के ओकरा के जरा के ओकरा के पिघला के होला। उसन के कोनो आदमी के परख उ कितना त्याग करेला, ओकर आचरण कैसे बाटे, उ कैसन गुण के बाटे, ओकर व्यवहार कैसे बाटे, ई सब देख के करल जाला। संगतिया यदि अपने के ऊपर अभी कोनो भी संकट नहीं के आवत तो सावधान हो जाए, लेकिन आवत होके तो ओकरा के समाधान करी, तुरंत ओकरा से छुटकारा पाए। बहुत लड़का जे एक पेट से ही जन्म लेवेला सन, सब कोनो एक जैसे ना होला सन। जैसे कि बैर के गाछ में सब बैर एक जैसे ना होला। जेकर हाथ स्वच्छ रहेला उ कार्यालय में काम ना करे के चाहेला। जे अपन कामना खत्म कर देवेला, अपन इच्छा के मार देवेला, उ कोनो सिंगार पतार ना करेला। जे आधा ज्ञान लेवेला, आधा पढ़ल लिखल आदमी, उ कबो मीठ बोल ना बोल सकता। जे सीधा बात करेला उ कबो धोखा ना दे सकता। मूर्ख लोग बुद्धिमान लोग से ईर्ष्या करेला सन, जरेला सन। गलत रास्ते में चले वाली औरत एक पवित्र औरत से जरेली, ईर्ष्या करेली, और एक बदसूरत औरत खूबसूरत औरत से जरेली, ईर्ष्या करेली। दोस्त ऐसन के खाली बैठला से अभ्यास के नाश होला। अपन धन संपत्ति दूसरा के रेख देख में देला पर धन संपत्ति और पैसा के नाश होला। गलत तरीका से बुआई कैला पर किसान के बिया के नाश होला। और गांव समाज में बुद्धिजीवी लोग के ना बोलला से गांव समाज के नाश होला। दान गरीबी के खत्म करेला, शुद्ध आचरण दुख के खत्म करेला, ज्ञान अज्ञान के खत्म करेला, और जानकारी डर के खत्म करेला। वासना के समान कोनो रोग ना होला, मोह के समान कोनो दुश्मन ना होला, क्रोध के समान कोनो आग ना होला, और अपन ज्ञान स्वरूप के समान कोनो बोध ना होला। आदमी अकेले ही जन्म लेवेला, मरेला, और अपन करल कर्म के फल बुरा होके या सही होके अकेले ही भोगेला, और नर्क भी अकेले ही जाला, और अकेले ही सदगति प्राप्त करेला। जे अपन स्वरूप के जान लेवेला, अपना आप के जान लेवेला, ओकरा खातिर तो स्वर्ग एक तिनका के समान होला। एक पराक्रमी योद्धा अपन जीवन के तुच्छ मानेला, अपन जीवन के तुच्छ मानेला। जे अपन कामना के जीत लेवेला, ओकरा खातिर औरत भइल ना भइल कोनो मायने ना रखेला। जेकर मन में आसक्ति ना बा, ओकरा खातिर तो ब्रह्मांड ही तुच्छ बाटे। जब अपने कोनो सफर में जानी, अपने के अर्जित कईल विद्या ही अपने के संगतिया होला, मित्र होला, दोस्त होला। घर में मेहरारू दोस्त मित्र होला, बीमार पड़ला पर दवाई दोस्त मित्र होला। उसन के मरला के बाद अपने के पुण्य ही दोस्त मित्र होला, अपने के संगतिया होला। समुंदर में बरसल पानी व्यर्थ होला। जेकर पेट भरल बाटे ओकरा खातिर खाना व्यर्थ होला। जे धनिक आदमी बाटे, पैसा वाला आदमी बाटे, ओकरा खातिर कोनो भेंट देवल, गिफ्ट देवल व्यर्थ होला, और दिन में जरावल दिया व्यर्थ होला। वर्षा के पानी के समान कोनो पानी ना होला। अपन ज्ञान स्वरूप के समान कोनो ज्ञान ना होला। नेत्र के ज्योति के समान, मतलब आँख के ज्योति के समान कोनो प्रकाश ना होला, और अन्न के समान कोनो संपत्ति धन ना होला। दोस्त जे आदमी निर्धन बाटे ओकरा धन के काम ना होला, जानवर लोग की बोली की काम ना होला, और देव लोग के मुक्ति के काम ना होला। सत्य के शक्ति से ही दुनिया टिकल बाटे। सत्य के शक्ति से ही सूर्य उगेला, हवा चलत रहेला। वास्तव में देखल जाओ तो संगतिया, सत्य में ही सब कुछ निर्भर बाटे। लक्ष्मी जे धन के देवी है उ चंचला बाटे,
हमनी के सांस चंचला बाटे। हमनी के कितना दिन तक जेल जाओ ई ठिकाना ना बाटे। हमनी के कहिया मरल जाओ ई पक्का ना बाटे। लेकिन एक चीज पक्का बाटे, हमनी के कमावल पुण्य जे मारला के बाद काम आवेला। आदमी में हजाम सबसे ढीठ होला, चिड़ै में कौआ सबसे ढीठ होली, जानवर में सियार सबसे ढीठ होला, उसन के औरत में एक लंपट औरत सबसे ढीठ होली। संगतिया आज की वीडियो बस इतना ही। रउआ चैनल में नया बात, चैनल के सब्सक्राइब नहीं के कैले तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के भी दबा ताकि हमनी के साथ जुड़ल रहे, बनल रहे। और हाँ, यदि रउआ चैनल के सब्सक्राइब कर लेले बानी तो ओकरा खातिर दिल से प्रेम पूर्वक बहुत बहुत धन्यवाद। और साथ में संगतिया वीडियो अच्छा लागल हो के तो वीडियो के लाइक करके शेयर भी कर दी। मिलल जाओ अगला वीडियो में।